आदमी जाए, पिकनिक मनाए चले जाथे। Picnic, picnic. जेन भी खाना पीना हे, तेन उही डहर। ओखर बाद आथे फेर गोड़ हाथ टोरत। तब समझ में आगे। राजा साहब, बोरा जाए तो का चीज हे जेन 15 दिन, महीना दिन, वही हमर छत्तीसगढ़ के राजकीय व्यंजन पोरा तिहार दिन मनथे। ठेठरी अउ, अच्छा बता बेटा, ठेठरी सांसा बने हे? नहीं बने हो, बेले लग के देसी। जी, जी, बिल्कुल, दस्ता पात्र को तुम लोग पकड़ लिया, ऐसे कर ली, फिर ऐसे कर ली। अब उधर चपके लगते, बिना चपके कहूँ कढ़िया में डाल देबे, फिर वैसे कर देते हो। ठेठरी के आकार कइसे? शिव जी के जलहरी के समान। माटी के नानिया बइला, वो ठेठरी ले बइला के पीठ में रखन, ओकर ऊपर में खुरमी, अब देख कइसे दिखथे। जइसे नंदी में साक्षात शिव जी सवार हे का। तीरथ जवइया झोला में भर लिस, सब निकल गे। कोनो पूछ दिन, कहा काका, कि तीरथ जात हे बेटा, तीरथ। तीरथ तीरथ गे, तीरथ तीरथ आए, हिता तीरथ। अब अउ एक दुख के बात ये हे कि तीरथ में जाए के बाद भी आदमी के मन तीरथ में नहीं लगे। वो एक पइत न एक पइत घर डहर फोन लगाही, फलाना तीरथ के फलाना मंदिर में पहुंच के देखबे, मैं घंटी बजावत हूँ, ऐसे कहिके, हेलो, ऐसे कहिके, ऐसे बजाथे। कथा म बइठे के बाद भी आदमी के मन कथा म नहीं लगे। उदाहरण अभी देखत रहे हो, कथा सुनत रहे हो आप। माता सती कथा सुने बर गे रहिस हे, अउ मन कहाँ अरहज गे, नहीं सुनिस रामायण। जब माता सती असन कइसन स्थिति हो सकत हे, त हमर सता मन के बाते अलग हे, हमरो पर हो सकत हे। एहू कथा सुने का काम के, एहू तीरथ जवई का काम के, हैं? अही ताय माया, जेमा ठेठरी अउ खुरमी, जेमा मन ह अरझे हे। माता सती के मन ह तक अरहज गे। हाँ, ये का कथा कही हे? एखर पाँव हम परतेन, ते हमरे पाँव परत हे। भगवान ल रोवत देखत का, ये भगवान हे, झरझर झरझर रोवत तेन नो हे। अही मुखर मन ह अरहज गे। वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, तीरथ करे ठेठरी अउ खुरमी बर। वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, तीरथ करे ठेठरी अउ खुरमी बर। पोरा बीड़ी धरे गांजा तंबाकू, सोचे मैं जाके उहाँ कोने ला पाकू। पोरा बीड़ी धरे गांजा तंबाकू, सोचे मैं जाके उहाँ कोने ला मांगू। बीड़ी पियइया बीड़ी, गांजा वाले गांजा, तंबाकू वाले तंबाकू, अउ 15 दिन बर जाए, लेकिन 30 दिन के पूरता धर के जाए, डबल डोज। हाँ, काबर? आदत परे हे। अउ अभी 2020, 21, ये 22, आदमी के जीना हराम हो गे साहब। काखर नाव लेके? ये सत्यानाश हो रे कोरोना। होइस का? सब बंद, आना बंद, जाना बंद, गाना बंद, बजाना बंद, बाजार बंद, हाट बंद, दुकान बंद, दुकानदारी बंद, मंदिर बंद, पूजा बंद, पुजारी बंद, मोटर बंद, गाड़ी बंद, होटल बंद, बोतल बंद, सब बंद। हाँ, अगर कुछ चीज चालू रहिस हे, ये मोबाइल चालू रहिस हे, मोबाइल। लॉकडाउन, हम कभू बाप पुरखा नहीं सुने रहे, लॉकडाउन काला कहिथे। ये कोरोना के देन हे लॉकडाउन। पूछो मैं, लॉकडाउन का मतलब का होत होही? तो लॉकडाउन मतलब, अरे कुछ तो होत होही। लॉकडाउन मतलब लॉकडाउन, अच्छा कुछ तो होत होही। अब हमरो गाँव में बजे सब बंद रहिस, घर में फटले का करते? हमू अपन शोधन करना चालू करेन। मैं के लाख के मतलब का होथे? हिंदी म ताला, छत्तीसगढ़ी म तारा। डाउन के मतलब हिंदी म नीचे, छत्तीसगढ़ी म खाल्हे। अब वो सबो मिला के का होय, 40 दिन के लिए तारा खाल्हे, तारा खाल्हे। अब वो तारा जब खाल्हे होइस त मोबाइल बस चालू रहिस हे। अउ यहू लॉकडाउन में जैसे मोबाइल 15 दिन होइस, नेटवर्क बिजी बताना चालू कर दिस। कोनो भी फोन लगा के बेटी बन बोला हे, हेलो, जेन रस्ता म फोन लगात हो, तेन म भी बहुत भीड़ भाड़ चलत हे। कृपया थोकिन देर बाद पोल पाल देख के अउ लगाहू, अइसे कहा। काबर? काबर व्यस्त बताए? एकर सेती व्यस्त बताए कि सब अपन अपन घर म खड़े, सब अपन अपन घर म खड़े। कोनो छत म, कोनो अंगना म, कोनो दुआरी म, फोन म बात करत घलो, तुंहर डहार मिलथे? पहला सवाल, पहला सवाल, तुंहर डहार मिलथे? कतका कहत हे? 35 रुपया। अरे पांच ठन ला ले भाई, पांच ठन। महंगाई आसमान में चढ़ गे, 5 रुपया चीज 35 रुपया, 40 रुपया में बेचाय, काय बता। Time out. एकर से साफ पता चलथे, भले गांव जैसे भी हे, सुनइया जतका भी आए हो, लेकिन जतका भी मोर बेटी, मोर बहिनी बैठे हे, एकर ऊपर मोला गर्व हे। मैं आप मन ल पूछे रहे हूँ, 5 रुपये चीज 35 रुपये, 40 रुपये में बेचाय, लेकिन कोई नहीं बताय, एकर से साफ पता चलथे, ये मन जानत भी नहीं हे। मैं गुड़ाखू बात करत रहे हूँ। लेकिन जतका मेर बैठे हे, तिखर ऊपर मोला भी भरोसा, विश्वास हे। ये मन कम से कम बैठे, तेन मन गुड़ाखू से छुअत तक के नहीं। नहीं, अभी नहीं, लॉकडाउन के समय बात बतात हूँ। लॉकडाउन के समय हमर डहर ना तरिया नंदिया जात रहिन नहाय बर ना, तेन मन डबिया धर के नहीं जात रहिन। काबर कोनो धोखा से डबिया लेग जाए ना, तेखर डबिया लहुट के नहीं आत रहिस। वो तो सब खा खाए रहा है। प्रसाद बंटाय कस बंटा जा, थोकन देना, थोकन देना, थोकन देना, कतो ना तो जूठा हे ही चिकी दे। त घरे ल, घरे ल निकले घर के, त कैसे दे घर के ला ऐसे निकाल के जाके जानथव? तुमन का जानो, तुमन तो छुअत तक के नहीं हो। त ओखर रखे तरीका ऐसे। अब वो गिल्ला बन जाए, कहूँ ज्यादा गिल्ला बन जाए, जरूर कहीं नहीं। ये होता समस्या, त ओखर रखे तरीका ऐसे, ऐसे। अब कैसे तो कैसे धरथे, जैसे जानथव नहीं, जैसे ऐसे का जानू, तुमन तो छुअत तक के नहीं हो। त वो गिल्ला गिरही, ते कामा गिरही, एमा गिरही। अब एमा तो गिर गे, तेला निकालबे कैसे? एक हाथ में तो धरे हस बोझा ला। अब एला फंसाए, मतलब यहू फंसिस, यहू फंसिस। त एला उपयोग में लाना कैसे लाई वो? अगल बगल देखते तो देखत थोड़े कि काम करे। अभी भी मैं आप मन नहीं किया, मोला भरोसा हे, मोला भरोसा हे, जतका मेर बैठे हो, मोर बेटी, मोर बहिनी, तिखर ऊपर, तुमन छुअत तक के नहीं हो। लेकिन अब जेन कहत हों ना, अब जेन कहत हों, ईमानदारी से, मोर एक एक बहिनी, एक एक बेटी ध्यान से सुनना, मैं आप मन ला कहत हों। बेटा, साल में के नवरात्रि होथे? दो। ठीक। अउ एक आध दो। चार नवरात्रि होथे बेटा, चार नवरात्रि। दो ठो गुप्त रहिथे, दो ठो प्रत्यक्ष रहिथे। अभी ना चैत म, चैत आही ना, ते म मनाबो हमर हिंदू नव वर्ष, हिंदू नव वर्ष लगही। अब एक कुंवार मनाथन, चैत मनाथन। बीच में ना दो नवरात्रि पड़थे। अच्छा बता बेटा, चारों नवरात्रि में काखर पूजा होथे? बता दे, बता दे। लजाए वाले बात नहीं, भगवान के दरबार में। मोला 3 घंटा पुरोना हे, आराम से। सुहागिन बेटी मन के पूजा होथे, हमर मन के नहीं हो। ये तो गलत हे। चंदा हम करथन, टेंट लाइट की व्यवस्था हम करथन, बड़े बड़े पार्टी वाले हमन बलाथन, रात भर गांजा पी पी के छकनी छकनी जस सेवा हो, हमरो पूजा होना चाहिए। हमर मन के नवरात्रि में भगवान कसम मात्र पूजा ही हो सकत हे, पूजा नहीं हो। अब पूजा तुमन के काबर होथे, कभू सोचे एकर बारे में? नहीं सोचे हो? एकर सेती पूजा होथे, मोर राम ला जनम देवइया माता कौशल्या तुही मन हो, मोर कृष्ण जनम देवइया माता देवकी तुही मन हो, तुही मन दुर्गा हो, तुही मन काली हो, तुही मन महाकाली हो, तुही मन लक्ष्मी हो, तुही मन सरस्वती हो, तुमन हो त हमर मन के मान अउ सम्मान इज्जत हे। तुम नहीं रहिते त हमला कोई पूछने वाला नहीं हे। तेकर सेती तुहर मन के पूजा होथे। अगर दुनिया में साक्षात प्रकृति कहीं करथे, वो नारी शक्ति निवास करथे साहब। कुछ बात ऐसे हे जो डिटेल में बताए जा नहीं सके, तेखर सेती तुहर मन के पूजा होथे। दुनिया के कोई भी मर्द, चाहे फन्नू बैरागी ही क्यों ना हो, चाहे प्रधानमंत्री हो, चाहे राष्ट्रपति हो, चाहे कतको गुणवान हो, कतको धनवान हो, कतको ताकतवान हो, कतको बलवान हो, कोई न कोई नारी के पेट में 9 महीना चमगेदरी कस लटक के दुनिया में आए हे। कोई कह तो दे, नहीं, मैं नारी के पेट से नहीं, मैं अपन ददा के पेट से निकले हूँ कहिके, मैं अपन जिंदगी गुलामी कर दूँ। तेखर सेती तुहर मन के पूजा होथे। अपन आप ला समझावा, जब भोजन बनाथो घर में, तन अउ मन ला शुद्ध करके बनाया करो, टेंशन में कभी मत बनाना। काबर? टेंशन के बने भोजन ला आदमी त आदमी हे, कहूँ कुकुर भी खवा देवे, भगवान कसम वो दिन भर टेंशन में रही। हो सकत हे, हो सकत हे, ये मोर नान वाले लइका आज सामान डालत हे गाड़ी में, टेंशन के बने खा के रिहिस हे, तेखर सेती बेंजो ला ना गाड़ी में डाले बर भुला गे। हो सकत हे प्रभाव, कहीं बात नहीं। राउत ह बरदी चराथे, गारी कोन ल देथे? आय? काला देथे? सुन ले रे मालिक। आज तो पूछत पूछत भी बताथे। मोर कहे के मतलब ये हे, शुद्ध ईमानदारी से हंस लेना। मोर हंसाए के मेन उद्देश्य कोखरो मजाक उड़ाना नहीं हे भाई। आप ला गंभीरता सोचना हे। अउ जतका भी मोर नौजवान भाई बैठे हो पुरुष वर्ग में, आप सभी हाथ जोड़ के निवेदन करथंव प्यारे, नारी मात्र नारी हे, कोनो रूप में बेटी हे, कोनो रूप में बहिनी हे, कोनो रूप में पत्नी हे, कोनो रूप में अही नारी हम सबके महतारी हे। तेखर सेती आप से हाथ जोड़ के निवेदन, घर में आके बेरा को बेरा, राम के नाम लेके रुपया पैसा के नाम, चाउर दार के नाम लेके, ना तो टेंशन लेने का, ना टेंशन। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस के परमानुरागी, जब सती भगवान शंकर ला बहुत बहुत आनंदित, बहुत ही पुलकायमान जब देखथे, शंभु गिरा पुनि मिसा न होई, शिव सर्वज्ञ जानु सब कोई। अस संशय मन भयउ अपारा, होय न हृदय प्रबोधे पचारा। सती दो नाव में सवार हो गए। सती के मन जेन हे दो नाव में सवार हो गए। अउ दोनों नाव के धारी, दोनों नाव के जेन हे जाए के रास्ता तेन अलग अलग हे, है ना? एखर सेती पूर्ण लक्ष्य की ओर नहीं पहुंच पात हे, अउ पूर्ण लक्ष्य की ओर नहीं पहुंच जात हे, त मन में जेन दुविधा, उधेड़ बुन जेन चलत हे कि वास्तव में भगवान शंकर प्रणाम करिन तेन ह राम हे, कोन हे, का, इस उधेड़ बुन चलत हे, संशय हो। तो यद्यपि प्रगट न कहेउ बखानी, हर अंतर जामी सब जानी। सुनहि सती तब नारी सुभाव, संशय अस न धरई उर काव। मन में संशय हे, तेला सती ह कहि नहीं सकत। ये तो वही हो गए सांप छछुंदर बरोबर, है ना? सांप अउ छछुंदर के जेन बात हे, तेला आप सुने हो, जैसे सांप ह छछुंदर अर्थात जेन का कथन हमन ह, सुसु, है ना? वो मुसवा के भोरहा में धर देथे सांप। अउ सांप धरे बर तो धर डरथे, लेकिन जइसे धरथे ना त बास आथे, अउ बास आथे ना जान डरथे। अब ओला लीलत हे, छुछू ल अगर कहूँ लीलत हे तो सांप ह मरही, अउ छोड़त हे आँखी फूटही। सती के वही बात होगे, छछूंदर गिरी वाले बात होगे। न वो शंकर ला बता सकत हे, न राम ला मान सकत हे, न भगवान शंकर के जेन प्रणाम करे चलथे, इसने प्रणाम करो, इसने भी नहीं। ये वही वाले बात हे। यद्यपि प्रगट न कहेउँ भवानी, हर अंतरजामी सब जानी। लेकिन मन के बात ल जानने वाला भगवान शंकर, सबके मन के बात ल जानने वाला, वो मन के बात ल जान गे सती के। सुनहि सती तब नारी स्वभाव। भगवान शंकर जान रहिस के नारी के स्वभाव सदा आठ अवगुण जेन हे विराजमान होथे, एकर कारण कथा नहीं सुनिस सती ह, तेकर सेती एला संशय एकर ऊपर हो। फिर भी समझाए के प्रयास करथे भगवान शंकर। जासु कथा कुंभज ऋषि गाई, भगति जासु मैं मुनहि सुनाई। सोई मम इष्ट देव रघुबीरा, सेवत जाहि सदा मुनि धीरा। जेन राम के कथा ला कुंभज ऋषि हमर आगू में बताइस, हमन ला बताइस, है ना? अउ जेकर भक्ति ला मैं कुंभज ऋषि ल देंव, अउ जेन मोर इष्ट देव राम हे, अउ जेन ला सारी देवता, किन्नर, यक्ष, गंधर्व, जतका चराचर के जतका भी जीव जंतु सब भजथे। है? तैं संशय झन कर राम के बारे में। राम, वास्तव में राम अतर्क हे, राम अतर्क बुद्धि मन बानी, मत हमार अस सुनहु भवानी। राम के बारे में तर्कना के जरूरत नहीं है, राम की विवेचना की जरूरत नहीं है, राम ल जाने की आवश्यकता नहीं है। पहले ये हो कि हम कौन हैं, मैं कौन हूँ, ये जानना आवश्यक है, तब जाकर के राम को कहीं जाना जा सकता है। और राम को तभी जाना जा सकता है, जेहि जाने तेहि देई जनाई, जानत तुमहि तुमहि होइ जाई। राम को तभी जाना जा सकता है जब परमात्मा की कृपा हो। नहीं सती असन भगवान के शंका कर सकत हे, हमार अउ तोर में गिनती नहीं। भगवान शंकर कथे, ये राम तैं राजा के बेटा कहत हस त का भइस, ये उहिच राम हे, लेकिन जेन ला मैं भजथंव, तेनो घलो उहिच राम हे, जेन ला कथा ला कुंभज ऋषि बताइस, तेनो उहिच राम हे, हैं? अउ जेकर भक्ति मैं कुंभज ऋषि ल देंव, तेनो उहिच राम हे, अउ जेन ला सारी दुनिया भजथे, तेनो उहिच राम हे। एक राम दशरथ के बेटा, एक राम घट घट में लिटा, एक राम का जगत पसारा, एक राम त्रिगुण ते न्यारा। तीनों गुणों से परे, पंच तत्वों से जो परे है, पूरी सारी गुणों से, सारी सृष्टि से जो परे हुए राम है, सर्वव्यापक, हरि व्यापक, सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई हो जाना। अइसन राम पर संशय झन कर सती, वो राम कोन हे? मुनि धीर जोगी सिद्ध संतत विमल मन जेहि ध्यावही। कहि नीति निगम पुराण आगम जासु कीरति गावही। सोई राम व्यापक ब्रह्मा भुवन निकाय पति माया धनी। अवतरेउ अपने भगत हित निज तंत्र नित रघुकुल मनी। ये राम ला ज्ञानी मुनि योगी सिद्ध आदि सब निर्मल मन। भगवान राम घलो कथे कि निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न पावा। एक बात, दूसरी बात, सारद शेष महेश विधि आगम निगम पुराण नेति नेति कह जास गुण करहि निरंतर गान। अइसनहा राम के जेन गुणानुवाद करथे तेने राम हे। सती तैं मान जा बात, भगवान शंकर प्रयास करथे, लेकिन मन ह अंते तंते कते में धरे, मन ला एकाग्र करना चाहिए। एक बहुत बड़े वक्ता कथे, मन ह कइसन हे? त मन ह कुकुर कस हे कथे, सीधा सीधा उपमा करिस। ये अतिशयोक्ति वाली बात नहीं है, सोच के भी देखे भी जा सकते। मन कुकुर से कम नहीं है, है ना? छीन में इही में बइठे हे, छीन में जेन हे छुईखदान चल दिस, छीन में गंडई चल दिस, छीन में जेन हे खैरागढ़ चल दिस, छीन में डोलिया खार भटक, छीन में डोंगरी भटके उधर होथे नहीं। ये मन हे, वइसने कुकुर ल अनुभव कर लेथा, उहीच में बइठे रही, बइठे रहा, 24 बजे आ चल। ये ना जा, टाइम से जाना हो जा, नहीं, उहीच में ले 17 पे भाग जाथे, वो नहीं काला खोजत हे, वइसने ये मन हे। अउ ये मन ल जब तक सोझ बाय नहीं लगबे, तब तक के कोई काम के नहीं। सती के मन सोझ बाय नहीं। अउ सोझ बाय नहीं, तेकर सेती भगवान शंकर के उपदेश, लाग न उर उपदेशु, जदपि कहेउ शिव बार, बहु बोले बिहसि महेशु। काबर? हरि माया बलु जान। काबर एकर सेती देखिस मन में विचार करके। जब अइसन स्थिति आए ना, जब मन चारों मुड़ा जब चकाचौंध में जब डूब जाए, तो वो समय आँखी ल मूंद लेना चाहिए अउ आँखी ल मूंद करके एकाग्र करे के प्रयास करना चाहिए अउ एकाग्र करके ना विचार करे के प्रयास करना चाहिए। भगवान शंकर देखिस सती के हृदय ला, सती के मन ला अइसन, तो भगवान शंकर विचार करिस अउ विचार करके बोले बिहसि महेश। भगवान शंकर जी हे विचार करके हाँस डरथे, मुस्का डरथे। काबर कही कि जब शंकर के समझाए ले ना समझे, है ना? मोर अउ आपके बात ला छोड़ कहिस, मोर अउ आपके ये वक्ता मन के बात ला छोड़, लेकिन जेन साक्षात शिव हे, तेखर समझाए में कोनो नइ समझे, है ना? फेर वो वेद फरै फूलै न वेद सम, सीधी सी बात है। जौ गुरु मिलै हरि बिरंचि सम, है ना? ब्रह्मा विष्णु के समान कहूँ गुरु भी मिल जाही तो नहीं समझ में आए। वइसने सती ला भगवान शंकर समझात हे, नहीं समझिस, देखिस काबर नहीं समझत हे, काबर नहीं समझत हे, तेखर कारण हे, पीछे कारण हे, कहिस हरि माया बल जान। हरि की माया की प्रबलता है किसके प्रति? सती के प्रति। सती के प्रति जब हरि की माया, हमारे अंदर भी उन्हीं की माया की प्रबलता के कारण उस राम को नहीं पहचान पा रहे हैं, उस राम को नहीं जान पा रहे हैं, उस राम के अंश को नहीं जान पा रहे हैं, हम कौन हैं ये नहीं जान पा रहे हैं। क्यों? क्योंकि वही हरि की माया हमारे बीच भी है, क्योंकि ये माया ऐसा है, मैं और तोर, मोर तोर कै माया, और कीन्हे जीव बस। सारे संसार को अपने बस में ये माया जो है करके राख ले, एकर से नहीं आथे। तो भगवान शंकर कथे, मोर समझाए में जब तैं नहीं समझत सती, तो मैं अउ कुछ नहीं कर सकूं। काबर कि जब अइसन स्थिति आए, कखरो समझाए न समझाए, तोला स्वतंत्र छोड़ देना चाहिए अउ जेन तोर मन में है ना, तेला तैं कर। भगवान शंकर घलोक कहिस, मोर समझाए में जब नहीं समझे ना, तोर मन जइसे भी थे। प्रमाण, काबर के बी प्रैक्टिकल वाली बात है। आज के भी मनुष्य यही चाहते हैं कि हमको प्रमाण चाहिए, कोई भी बात हो कि हमको प्रमाण चाहिए, तो प्रमाण सबो आदमी नहीं भाई, प्रमाण अगर लेना चाहते हो तो खुद विचार करके देखो क्या करना है। सती घलो प्रमाण चाहिए सती, तो एक काम कर, जो तुम्हरे मन अति संदेह, तौ किन जाय परीक्षा ले। अगर तोर मन में ज्यादा संदेह बैठ गए, ज्यादा भ्रम बैठ गए, ज्यादा दुविधा हो गए राम के ऊपर, तो जा भाई ओखर परीक्षा ले। तो परीक्षा लेने वाला को विशेष गुण होना चाहिए, विशेष विशेषताएं होना चाहिए, तब तो जाकर के परीक्षा ले सकत है, है ना? 12वीं के पेपर होने वाला है, 8वीं के लइका को पर्यवेक्षक बने, होने के फिर बुता भारी है। 8वीं के जेन 8वीं क्लास ला पार नहीं करे ते, तो पर्यवेक्षक कुर्सी में बैठा है, 12वीं के लइका परीक्षा ले, तो ले डरही हो। ओकर तो आप असाबक नहीं जाने, वो कहाँ ले डरही। वइसने सती, सती ओतका तो जाने नहीं, वो परीक्षा ले जात काखर, सारी दुनिया के जेन परीक्षा ले, सारी दुनिया के जेन पर्यवेक्षक, तेखर परीक्षा ले बर भगवान शंकर कथे कि तौ किन जाहु परीक्षा लेहु, जो तुम्हरे मन अति संदेहु, तब लगि बैठ अहौं बट छाहीं, और जब लगि तुम्हें एहौं मोहि पाहीं। मैं इही बर के छइहां में बैठे हंव। बर के छइहां में बैठे के कारण का हे? भगवान शंकर, वो पर्वत बरे भर के छइहां रहिस होही, साल अउ दुनिया भर के पेड़ नहीं रहिस होही, लेकिन बरे के छइहां बताइस, काबर? बर के छइहां विश्वास के प्रतीक हे। काबर? वो भगवान शंकर विश्वास है, और विश्वास के नीचे में बैठ करके उस परमात्मा पर विश्वास जब करने लग जाते हैं, तब जाकर के राम की कथा का सार तत्व जिन्हें निकल के आता है। विश्वास को विश्वास के नीचे में बैठ करके उस परमात्मा के प्रति विश्वास करने पर ही जाकर के उस परमात्मा के प्रति विश्वास होता है, तब जाकर के ये सारी चीजें देने देते हैं परमात्मा के प्रति। भगवान शंकर विश्वास के नीचे में बैठे, काबर कहना कइसे? ये परीक्षा में फेल होही। सती ह परीक्षा में फेल होही, काबर? ये हरि के माया के प्रबलता हे, ओला विश्वास कइसे? एखर सेती कहिस, मैं बैठे रही, मैं जा, अब परीक्षा लेता, अब फिर परीक्षा ले बर जाथे, तब का होथे? हाँ, एक सुंदर सी भजन, फिर। बोल सियावर रामचंद्र की जय। उनके कूचे पे रोज जाना है, हमको अपना पता लगाना है। दौड़ कम पड़ रही है और हमें उसके दर तक पतंग उड़ाना है। शर्त ऐसी लगाई है हमने, जिसमें खुद को हार जाना है। है हवाओं से दुश्मनी अपनी और बादल का आशियाना है। रो रहे हैं बड़ी किफायत से, क्या कल की खातिर भी गम को बचाना है। अभी लॉकडाउन में कहाथे ना, दाई ददा मन, लइका ल बेटा बचा बचा खर्चा करे कर, भविष्य में काम आही, काम आही। काबर धंधा पानी सब बंद हे, लेकिन मैं रोवत ही हूँ बचा बचा के। रो रहे हैं बड़ी किफायत से, कल की खातिर भी गम को बचाना है। हर उदासी को हम संभालेंगे और आप सबको, आप सबको तो बस मुस्कुराना है। एक गोपी के भाव, कन्हैया कहिथे का, जब ले देखे तोर सुरतिया, दिल बसे मोर मोहनी मूरतिया, पीरित के डोर बाबा, मोर मन के पतंग मोर मन के पतंग हा उड़े, मोर मन के पतंग हा उड़े, पतंग हा उड़े, मोर मन के पतंग हा उड़े। सरग छू के आए। धरती मा पाँव नहीं तो माढ़े, पंछी बन सरग छू के आए। हिरदय के मोर भीतरी मा, आँखी के मोर पुतरी मा, हिरदय के मोर भीतरी मा, आँखी के मोर पुतरी मा, मोती कस तैं जड़े। मोर मन के पतंग हा उड़े, मोर मन के पतंग हा उड़े, मोर मन के पतंग हा उड़े। ये चरित्र हे नहीं, नहीं से, ये चरित्र हे, चरित्र। दुनिया के सब बीमारी से खतरनाक यही बीमारी हे। कोरोना ल मार जाबे, लेकिन एखर से नहीं बच सकस। भगवान कसम, आदमी ते 2 दिन, 2 दिन भूखे रह देबे चल जाही, लेकिन 2 घंटा एखर बिना रही त कोनो रख तो सकत, एखर बिना 2 घंटा नहीं रह सके आदमी। बिना खाए नहीं सकत हे, बिना पिए नहीं सकत हे, बिना सोए नहीं सकत हे, लेकिन बिना मोबाइल के नहीं रह सकत। अगर ओला मोबाइल धरे के आदत पड़ गे त, हाँ, ये नहीं रहिस पहिली, त कोनो में संदेश भेजत का रहिस हे, अंतरदेशी रहिस हे, लिफाफा रहिस हे, अउ कारड रहिस हे, तार रहिस हे, वहू नहीं रहिस हे, वहू नहीं रहिस हे, त का रहिस हे? परेवा रहिस, परेवा, कबूतर, कबूतर। चिट्ठी लिखे अउ चिट्ठी लिख के परेवा कोठा म बांधत रहिस। त वो परेवा ह जेकर नाम लिखा रहे ना, तेकरे अंगना म उतरे। त वो घर वाले जान डरे, परेवा आए हे, चिट्ठी लाए हे, त वो चिट्ठी खोल के पढ़े, पानी खवाए अउ फुर्र के वो परेवा अपन मालिक घर फेर चल दे। सोचो, आज रात के 12 बजे नेशनल चैनल में कोनो आके कही, मेरे देश के प्यारे भाइयों एवं बहनों, आज रात 12 बजे से मोबाइल, इंटरनेट, सोशल मीडिया, अंतरदेशी लिफाफा, कारड, तार, ये सबको चुर्रुस ले बंद किया जाता है। अब आदमी का कही, अतेक अतेक हमर मोबाइल का हे, खिलौना मन के, सब तो बंद कर दे, करबो का? नहीं, टेंशन नहीं लेने का, हम प्रत्येक ग्राम पंचायत में एक एक कोरी परेवा देंगे। प्रत्येक ग्राम पंचायत में एक एक कोरी परेवा देंगे कि। अब फेर परेवा वाले सिस्टम चालू होही, त होही का? परेवा कोठा म चिट्ठी बांधही, कोनो परेवा उड़वाही, परेवा जेकर अंगना म उतरही, त वो का सोचही, परेवा आए हे, चिट्ठी लाए हे, त का करही? सबसे पहिली वो चिट्ठी बाद में पढ़ही, पहिली परेवा मुरकेटही। हाँ, संझा कन के पूरता होगे। एहू नहीं रहिस हे, त का रहिस हे? पतंग रहिस हे। पतंग में कहीं लिख के ना आदमी उड़वावे, अउ पतंग उड़वाने वाला ये सोचे कि मैं जेकर नाव लिखे हों, ये पतंग वही मिलतिस। महूं उड़वाएंव पतंग, लिख दिया नाव, अउ मोर तकदीर देख, मोर पतंग ओखरे मेर गे, जेकर नाव लिखे रहे हों। वो पतंग ल धरिस अउ कहिस, "अरे पतंग, ते काखर पतंग अस? राधा के, रुक्मणी के, मीरा के, कबीर के, काखर पतंग?" पतंग कहिस, "नहीं, नहीं, ये तो फन्नू बैरागी के पतंग है। ना मैं राधा, ना रुक्मणी, मीरा, ना कबीर हूँ, तो तेरे दर्शन का दीवाना हूँ, तेरे दर्शन का दीवाना हूँ। अरे दौलत से नहीं, मैं दिल से अमीर हूँ। तो मीरा, ना तो मैं राधा, तोर मैं तरस हूँ दीवानी। तो मीरा, ना तो मैं राधा, तोर तरस हूँ मैं दीवानी। ले खबर, ले ले खबर, ले ले खबर, तैं ह मोर कन्हैया, मछली तरसे जैसे बिना पानी। ले ले खबर, तैं ह मोर कन्हैया, मछली तरसे जैसे बिना पानी। अरे हो रामा, तोर बैठी हो रामा। अरे हो रामा, तोर बैठी हो रामा, जियरा धीर नहीं धरे। मोर मन के पतंग हा, मोर मन के पतंग हा, उड़े, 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 मोर मन के पतंग हा, उड़े, मोर मन के पतंग हा, उड़े। कखरो तबीयत खराब होथे, वो डॉक्टर मेर जाथे। जैसे डॉक्टर मेर जाथे, डॉक्टर मरीज से डायरेक्ट सवाल करथे, कैसे लगत हे? डॉक्टर हा, डॉक्टर ला बताना चाहिए, तो जैसे जैसे लगथे कि नहीं, वो मरीज ला पूछथे, तोला कैसे लगत हे? त मरीज ह बताथे, तेखर हिसाब से ओखर इलाज करथे। पहिली डॉक्टर कम रहिस भाई, अब तो गांव-गांव डॉक्टर हो गे। हाँ, पहिली शहर में रहत रहिसे, गांव डॉक्टर नहीं रहत रहिसे, त मरीज ला खटिया सुद्धा सांगा बना के बोहिक ले गे, 14 किलोमीटर, 15 किलोमीटर, हमरे बंदोरा कवर्धा ले गए नहीं दे। त गांव का रहिसे, वैदराज मन रहिसे। वैदराज मन में जाते ना, पूछत नहीं तो कैसे लगथे कि? हाँ, वो तो नाड़ी छू के बता देती, पूरा नाड़ी छू के बता देती। तोर मुंह सुखाथे, रात में नींद नहीं आवे, रेंगथस त थर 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 लगथे, पेट भर नहीं खवाए, चक्कर चक्कर।